लोके चिनी करी भोट देउनी आना ताकिने बा हाँ लेबु सिनरी ओहो इलेक्शन तक ही मडरी सर सर मा बड़ी नमी ए नानर सर लोके देखी मूल्यवान भोट देउनी ग्राम पंचायत सर पकड़ पूरा ढीला याचड़े हो जमा आना मर ए बुसड़ी ना कत्ता कड़का वेंजमु ನಂಗೆ మీరు ನಂಗೆ ಬೋಟೆ ಜಿತ್ತೋಗಿದೆ ಮಿಂಗೆ ಹಂಡಿಯಾ ರೋದಿಂತಕಿ ಪ್ರೀ ए जितो के नम सारू इलेक्शन त बांटोकिली ना ता जोबर लेबु मनु उंगा काडू सप्पै लोकुणी नानु एव ನಂಗೆ ಬೋಟೆಯನ್ನ इलेक्शन त ಜಿತ್ತೋಕೆನು ತಾಪ್ರ ಹೆಂಡಿ ಮಜಾ ನಾ ಸುದ್ದ ಮುಳೋ ಸಪ್ಪ ರಜಾ ಕೊಡ್ತೀನಿ ನಾನು आय नी देलेती ब्रेन सारू नु सत्तो जितेना काजा नेता हजी पुंजरईने ನಾನು ಜಿತ್ತೋ ಇಲ್ತಕಿಚೆ ಮೀದಲಹತಿ ಬೆಂಡಿಯ ಡೋಲಾ ಸಹಾಯ ದರಕಾರ ए नबे साइजो की तो नमदे अम्मा बा एंबटड़ा ना पल्ला पडलेले समा ಲಾಭ ಇಂಬ ಹೆಂಡಿದರ್ತ ಚಕ ಮನ್ನು ರೀ ಲೊಕ್ಕ್ಯ ಚಚಾಸ ಎಂಬೆಟಿ ನಾನು आइले माके ವೀರೋ ರೀ ಲೊಕ್ಕ್ಯ ಪಂಡಿತ ನಾನು ಮಿಂಗೆ ಎವ ಸಪ್ಪ ನಾಯಿತ ಬಾಂಟೋ ಕಿತಿದ್ರೆ ಹೆಲ ಎ ಜೋಡಿಯ ಒಡಸ್ಟ್ರಾತ ಎ ಮೀರಿಡ್ತಿದ್ದೇವ ತಾಪ್ರೆ ನಾಯ್ತು ಡೋಲಾಲ್ ದಾನ ವೇಹತ್ತೆ ಅನ ಮೊನ ಕ್ಯಾರ ಡೋಲಾ ಕಾಡು ವೇಹತ್ತೆ ನಾ ದೋರು ವೇಹನ ಬುಧನಗರಾಜನ್ ಸಚ್ಚೋತರಿ ಪುಚಿರ್ಗಿ सर मांगे दे ना एकी मिंगे इलेक्शन राने चका बुधनगराजी हंडिया प्री ओडे इलेक्शन रायने चे मिरना राइट हैंड लेफ्ट हैंड आया जरेला कम आता तार गोडुनी सुना सुना सियान सदन भाई बोएनी 5 वर्ष काजे इटा विचार कोरानी सर मंग कम दरकार अदे मीरू मंगे सप्ताह तक र सब दिन हंडिया व्यवस्था की तान हो वो सरपंच है भी वो सरपंच है भी वो सरपंच है भी सरपंच है भी ನಾನು इलेक्शन तक जीते लेले जिता दे गारंटी जीता आ ए निवाना नाकला एचड़े सारो इचका बोजी आना पटहिया सात बोजी पिमुड़ेनु आना बोजी ने सारो सार तो हूं जमड़ा अच्छिने मी भले बिया नी इलेक्शन तक कोटेक दिन काजे नुआय भाई बोएनी एम भी अच्छी में जो अरे न्यू कड़े ना एग्नेस्ट तंचा दे अरे काना थोड़ा वेंजिला कड़े अंबरे ನಂಗೆ ಕಿಡೆ ನಿಂಗೆ ನಡೆ ಮಾಗೆ ನೀವು ನಾಗೇಶ್ ನದಿಗೆ ನಿಚ್ಚಾದ್ರೆ ಹಾ ಮಾಗೆ ನಂಗೆ ಪುಂಜ ಎಬೆ ವ್ಯಾತಾಯಿ सारू ए मागे ವ್ಯಾತ್ತು ತಿನ್ ಪಾಟಕೆ ಬುಸಡಿ ಬಿಡ್ತಿ ವೇದಣಿ ವೇದು ಮಾಗೆ ಪಾಟಕ ವ್ಯಾತ್ತು ಓ ಮೇರಿ ಹತ್ರ ರಣಿ ಪಾಟಿ ವಾದಡೆ ಮಾಗೆ ಗುಫ್ ಅನ್ನ ಯೋಯ ಅನ್ನಗ ಮಾಗೆ ಹಂಡಿಯ ಬಿರ್ತಕ್ಕೆ ನೀ ಕತ್ತೇಳಿ ನಿಂಗೆ ವ್ಯಾತೇನೆ ಹೊಡ ಪಂಜೆ ವಿನ ಹೊಡ್ಸುತ್ತೇನೆ ಅವರ ಮಾಗೆ ಅನ್ನಗಯ ಹಲೋ ಇದು ಬುಧನಗರ ಅಟ್ಟಾನಕಿ ಮಾರಿ ಡೋಲಾ ಮಂಡ್ರಿ ಬುಸಡಿ ಬಿಡ್ತಿ ಇಂಜೆ ಎವ್ರಿ ସବୁବେଳେ ಫ್ರೀಡ್ ಐ ಹಾಂಡಿ ಐದ್ರಲ್ಲ ಸಪ್ಪ ಬಾಕಿ ಲೇಬು ನಾ ಕಾತಾತ ಲೆಕ್ಕೆತ್ತಿ ಮಜರಿ ನಾನು ಹೀತು ಅಂಜ कोटर दाम एसिया से कोटी कोटी टका देखा मौत पानी का झंडा बुने करे वोट के नहीं बिका गोटे का कोटर दाम ಬುಸಡಿ ನಾನು ಬುಧನಗರ ಪೋನಿಕೆನ ವ್ಯಾತ್ತು ಅಲ್ಲ ಕಾಡು ಮಿಂಗೆ ನೀ ಫ್ರೀ ಧನ್ಯವಾದ ಆಜ್ಞಾ और कम किदो इंब अनु कजा पुड़िया मनकी इनकी कजा इलेले ओ वॉलीबॉल तो मन वॉलीबॉल पीड़ित वॉलीबॉल पीड़ित मन हो एबाने मन आज्ञा अना किदे हनते जड़ा के अंदेंग वना ओडे वेंजु भांगोने ओडे मोगुता एयान वादरला मौत पानी का झंडा बुने करे वोट के नहीं बिका मौत पानी का झंडा बुने सोडा पुड़िया तो भोज की नहीं पड़ी से हेने पुड़ते कि मैं आज्ञा गाड़ी इंजन के
निकु लोक के चिन्ही करी भोट देउनी निकु लोक के चिन्ही करी भोट देउनी।